एके ओढ़निया अभी अभी पोस्टर के छोड़ल गईला। काहे छोड़ल गईला? गाना पूरा के पूरा चुरा ले बाड़सन। पवन सिंह के टीम के द्वारा पता चलल कि गाना ई चुरा ले बाड़सन, एकरा के जल्दी से पोस्टर छोड़ द। आ छोड़ला के बाद हमारा बुझाता कि सुबह ई गाना आ जाई। जब हम वीडियो बनाओ तनी टीजर भी आ सकेला। काहे कि भाई भोजपुरी इंडस्ट्री में एक से एक चोर बारसन भाई। पोस्टर आवे से पहले ही गाना पूरा चुरा ले लसन। बतावा हो कौन गाना लीक कर देता हो? असही सैड सॉन्ग गाना लीक हो गई। अभी एके ओढ़निया जो कि डिम्पल सिंह के साथ बवाल सॉन्ग बा, कहीं ना कहीं बहुत बवाल सॉन्ग बा भाई। एके ओढ़निया का पोस्टर हबड़ा के पावर स्टार पवन सिंह के टीम के तरफ से छोड़ गई। एम बता दी म्यूजिक दिले बड़े प्रियांशु भाई, बाकी गाना पूरा का पूरा चुरा ले लसन भाई। माने पड़ी एकनी के चोर के। एकनी के पूरा जिला घुमा तो रसन के केकर गाना चुरावे के बा। अरे यार चुरावे के बा तो दूसर के गाना चुराम ना। तोरा का पवन सिंह के गाना लौकता? हम नहीं कहत, ऐसा मार्केट में हल्ला आवता कि गाना पूरा का पूरा चोरी हो गई बा। यही से देखल ना एक बाइक पोस्टर आ गई। पोस्टर के नाम बा एके ओढ़निया, जिसमें पावर स्टार पवन सिंह और डिम्पल सिंह बाड़ी और एजे फिल्म से आवता। याद रखिए लोग, एजे फिल्म से आवता। वीडियो बनावत बनावत हो सकेला तो टीजरो आ सकेला भाई। हम तो जाते जाते ये कहम कि चोरवन सबसे बच के रहिए लोग भाई। कभी गाना चुरा लिया सन। एकनी के बस में रही तो पूरा का पूरा सिनेमा एकनी के चुरा लेता सन। एकनी के बस नहीं के चलत यार, पवनो सिंह के चुरा लेता सन एकनी के तो यार। होइसे चोर होला? पोस्टर अभी आई नहीं खे, पूरा का पूरा गनवे लीक हो गई। एहनी के राजनीति तो हम जानत नहीं। देखो हम क्लियर बताओ तनी, साफ साफ कही भाई हम कि जब पवन सिंह गाना छोड़ दिए गाना वायरल हो जाई। पवन सिंह भाई कोई भी गाना गावेलन तो वायरल होना ही होना बा। पवन सिंह की जब गाना आई तो एकनी के का कहिए सन कि गाना हमारे पावर स्टार पवन भैया चुरा लेलन। एगो छोटा सिंगर के गाना चुरा लेलन। पवन सिंह गाना ना चुरावेलन, लोग पवन सिंह के गाना चुरावेला। आई समझ में? आए छे कितना गंदा काम करते हो यार तुम लोग। गाना चुरा चुरा के सुपर स्टार बनते हो। क्या तुम लोग का अस्तित्व है? क्या अस्तित्व है तुम लोग का? खैर इस पे ज्यादा हम टिप्पणी नहीं करेंगे।